पवन सिंह के वो गाना आइल बाटे जेकर नाम बाटे धनिया एजन और उ गाना भाई एकदम बवाल मचा देले बाटे। भोजपुरी इंडस्ट्री में सबसे बेस्ट गाना मतलब पवन सिंह के ही बाटे। और उ गाना के लगभग कहानी भी एगो अलग तरह से बाटे जौना के भाई कोनो एक्सप्लेन नहीं कर सके। धनिया ये जान के पूरा फुल रिव्यू एक्सप्लेन के साथ अपने ई वीडियो में शेयर करे जात बानी। तो सबसे पहले रुआ ई वीडियो के कर दी लाइक और चैनल के कर दी सब्सक्राइब। तो चलिए बिना कोनो देरी के हम वीडियो करते हैं शुरुआत। ई गाना के सबसे बेस्ट पॉइंट यानी मतलब सबसे अच्छा और बेहतरीन पॉइंट ई बाटे कि गाना में एगो किसान के ऊपर ई गाना के उल्लेख कइल बाटे। मतलब गाना एगो किसान के ऊपर ही लिखल गइल बाटे और बहुत ही अच्छा तरह से एकरा के फरमावल भी कइल बाटे। यानी किसानी यानी बिहार में एक किसान बहुत ही अलग लेवल के रहता है और ओकरे के ई वीडियो में बतावल गइल बाटे मतलब दर्शावल गइल बाटे जौना कारण से एक अलग ही फ्रेम बनत बाटे पवन सिंह के ऊपर। और पवन सिंह के ऊपर वो ड्रेस बिहारी भाई एकदम अच्छा एक अलग से ही लेवल के फील देता है जैसे लगता है कि हम बिहार के एगो ई कलाकार बाटे जौना कारण से बिहार के लोग भाई और दबा के ऊपर व्यूज। और दूसरा पॉइंट ई बाटे कि पवन सिंह सब कुछ करे के कोशिश कइले बारन ई वीडियो में जौन की एक बिहारी मतलब बिहारी किसान के ऊपर अगर पति दूर रहेलन तब पत्नी के ऊपर का गुजरेला जैसे मार्केट गइल मार्केट से का चीज खरीदल इसे मतलब कि नाम में जाना कारण से मतलब उस सब चीज वीडियो में बोल देले बारन जौना कारण से और ही एक अलग ही फ्रेम बनता है। और सबसे बेस्ट और तीसरा पॉइंट ई बाटे कि ई वीडियो के भाई क्वालिटी टॉप लेवल के क्वालिटी बाटे लेकिन एक और भी अच्छा मतलब बेहतर बनावल जा सकत रहे जाना के। और इस गाना के कुछ डिसपॉइंट बाटे जाना के हम एक्सप्लेन करे जाता हूं जैसे कि ई वीडियो के क्वालिटी में मतलब थोड़ा कुछ खास नहीं किया थोड़ा और अच्छा से एकरा के एंगल से परफॉर्म कइल जा सकत रखटे और भी बहुत सारा बाटे। और एक और बाटे डिसपॉइंट जाना कि ई गाना में बौकी भाई कुछ अलग ही लेवल के फील देता है। बौकी नाम नहीं रख के कुछ और भी नाम रखा जा सकता था मतलब गाना के और कुछ अलग बेहतर भी किया जा सकता था तो इसलिए बौकी मतलब अच्छा नहीं। आपको अब क्या लगता है वीडियो के कमेंट करके आप बता सकते हैं वीडियो में। तो चलिए फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।